विकास विकास अगुवन के लाइन हो यहाँ बेरी कोई नहीं हम पतारा पे साइन हो। कईयों साल से लागल रहे अगुवन के लाइन हो यहाँ बेरी कोई नहीं हम पतारा पे साइन हो। दिहनी ऑर्डर बड़े महंगा कार्ड टाउन बागल बा। दिहनी ऑर्डर कैसे होई मोर बियाह लॉकडाउन लागल बा। कैसे होई अस बियाह लॉकडाउन लागल बा। नास भइल बा बिगड़ गइल सब बुक की हल गेस्ट हाउस हो। किन के रखले मेहरी के खातिर साया साड़ी ब्लाउज हो। नास भइल बा बिगड़ गइल सब बुक की हल गेस्ट हाउस हो। किन के रखले मेहरी के खातिर साया साड़ी ब्लाउज हो। फीका भइल जिंदगी गाइल गेटिस ब्राउन लागल बा। फीका भइल जिंदगी गाइल गेटिस ब्राउन लागल बा। कैसे होई मोर बियाह लॉकडाउन लागल बा। कैसे करब हम बियाह लॉकडाउन लागल बा। कैसे करब हम बियाह लॉकडाउन लागल बा। तनी सबर तू कर ये राम जी कहेला छोटू सिलेंडर हो। लाज शरम से निकल सकी ना रहिला घर के अंदर हो। हाँ हाँ तनी सबर तू कर ये राम जी कहेला छोटू सिलेंडर हो। लाज शरम से निकल सकी ना रहिला घर के अंदर हो। करण बेदर्दी कहे जल्दी इज्जत डाउन लागल बा। करण बेदर्दी कहे जल्दी इज्जत डाउन लागल बा। कैसे होई मोर बियाह लॉकडाउन